अस्सलाम वालेकुम जी मॉर्निंग विथ अज़रा ख़ान में मां तव्हांजी होस्ट ऐं दोस्त अज़रा ख़ान। कीअं आहियो सभु ठीकु आहियो? उमेद कयूं था ठीकु हूंदो ऐं 2 ॾींहंनि जी छुटी खां पोइ अॼु असां तव्हांजे साम्हूं आहियूं ऐं 2 ॾींहं जॾहिं छुटी हूंदी आहे त असां सोचींदा आहियूं इंजॉय कंदासीं पर कॾहिं कॾहिं इंजॉयमेंट जेका आहे न उहा कोन थींदी आहे। बारिश जो मौसमु आहे ऐं हूअं त ॾिसो जॾहिं बारिश जी ॻाल्हि थींदी आहे न माण्हू चवंदा आहिनि बारिश जो मौसमु आहे बरसाती मौसमु आहे ऐं मतिलबु माण्हू घुमे फिरे पर अॼुकल्ह जी बारिश तव्हांखे ख़बर आहे रोड रस्ता ब्लॉक ऐं ट्रैफिक एतिरी जाम थी वेंदी आहे। उन खां अलावा रोडनि ते पाणी अलॻि बीठल आहे ऐं हे 2 ॾींहं बारिश त थिए 2 ॾींहं त बारिश कोन थी ख़ैर हिकिड़ो ई ॾींहुं बारिश थी पर जेको आहे अहिड़ी थी आहे जो ॼण लॻे थो पूरो हफ़्तो बारिश हुई। मतिलबु माशाल्लाह सां असांजा कराची जा रोड रस्ता एॾा सुठा ठहियल आहिनि न जो लॻंदो आहे त ईअं लॻे थो त हफ़्ते खां बारिश आहे हफ़्ते खां पाणी जेको आहे उहो जॻह जॻह ते बीठल आहे। सो बहरहाल मौसम उहो सुठी थी वई आहे थधि में थोरो इज़ाफ़ो थी वियो आहे एतिरो बि न आहे पर पोइ बि सही आहे। सो नॉर्मल आहे न एतिरो सीउ आहे न ई एतिरी मतिलबु हूअ सुठो मौसम थी वियो आहे। बाक़ी असांजे इंटीरियर सिंध में त अञा बि बरसाति थी आहे त अञा वधीक जेको आहे सीउ थी वियो आहे। अच्छा कराची हैदराबाद में या वॾनि शहरनि में एतिरो सीउ छो न हूंदो आहे छो जो ज़ाहिरी ॻाल्हि आहे असां वटि हिते वॾियूं वॾियूं बिल्डिंग्स ठहियल हूंदियूं आहिनि ऐं मैदान एॾा खुला न हूंदा आहिनि ऐं ॻोठनि में वरी ॿनी ॿारे वारो माहौल हूंदो आहे त हर तरफ़ ॿनियूं हूंदियूं आहिनि ज़मीनूं हूंदियूं आहिनि खुलियल आसमान हूंदा आहिनि इन जे करे वधीक थधि जेका आहे असांखे फील थींदी आहे या वधीक थधि पवंदी आहे। सो बहरहाल कश्मीर डे बि आहे अॼु ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे त जेको आहे 5 फेबरवरी जेको आहे उहो पूरे पाकिस्तान में जेको आहे कश्मीरी डे मल्हायो वेंदो आहे। कश्मीरी डे छा आहे ऐं कश्मीर डे छो मल्हायो वेंदो आहे सॉरी मां कश्मीरी थी चवां पई कश्मीर डे छो मल्हायो वेंदो आहे कश्मीर डे आहे छा ऐं इन जे पोयां जेका हिस्ट्री आहे उहा मतिलबु कहिड़ी आहे त असांजी जेका न्यू जनरेशन आहे कश्मीर डे मल्हाइण जो मक़सदु इहो हूंदो आहे त जेका असांजी न्यू जनरेशन आहे उनखे ख़बर पवे त कश्मीर डे छो मल्हायो वेंदो आहे कश्मीर डे जो बुनियादु कंहिं विधो कश्मीर डे मल्हाइण जो बुनियादु जेको आहे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा विधो ऐं 5 फेबरवरी ते उन ऐलान कयो त हर साल 5 फेबरवरी ते असांजे पाकिस्तान में कश्मीर डे मल्हायो वेंदो। कश्मीर जेको आहे उहो जीअं सभिनी खे ख़बर आहे त 1946 में चवंदा आहिनि त अंग्रेज़नि कश्मीर खे जेको आहे राजा गुलाब खे खपाए छॾियो हो उन खां पोइ वरी जेको आहे कश्मीर जा 3 हिसा थी विया जेको हिसो हिकिड़ो असां वटि बि आहे ऐं कश्मीर जी जेका आबादी आहे लॻभॻि उहा 80% जेको आहे 80% हिकिड़ो जेको आहे मुस्लमाननि ते मुश्तमिल आहे उन जे बावजूद बि मुस्लमाननि ते ई ज़ुल्म थो थिए त इन जी जेका हिस्ट्री आहे उन इलाही जेको आहे इलाही लेंदी आहे ज़ाहिर ॻाल्हि उन ते ॻाल्हाईंदासीं खोड़ सारा महिमान हूंदा अॼु असां कश्मीर डे जे हवाले सां पुछंदासीं ऐं जीअं मक़सदु हूंदो आहे हर साल इहो ॾींहुं मल्हाइण जो त उहो इहो ई त जीअं न्यू जनरेशन खे ख़बर पए त कश्मीर डे छो मल्हायो वेंदो आहे कश्मीर जा 3 हिसा छो कया विया जेको हिकिड़ो हिसो असांजे हिसे में आयो पाकिस्तान जे इंडिया जे सो ईअं छो कश्मीर जेको आहे विरहाई वई ऐं हिसा थियण खां पोइ बि जेको आहे अञा ताईं कश्मीर ते जेको बर्बरियत जो जेको माहौल आहे या ज़ुल्म चई छॾिजे उहो अञा ताईं जारी आहे इंडिया जे तरफ़ां ऐं अञा ताईं अॼु बि जेके आहिनि उतां जा जेके मुस्लमान आहिनि उहे महफ़ूज़ न आहिनि। जीअं मां ॿुधाए बि चुकी हुअसि त 80% जेको आहे उहो मुस्लमाननि ते मुश्तमिल आहे बाक़ी 20 खां 30% जेके आहिनि उहे ॿियूं जेके मज़हब आहिनि उते रहनि था। सो बहरहाल अॼु असां कश्मीर डे ते ॻाल्हाईंदासीं असां सां महिमान बि हूंदा असां पंहिंजे ख़ूबसूरत प्रोग्राम जी जेका शुरूआति बि करे चुका आहियूं ऐं अॼु हिकिड़ी शइ ॿी बि मूंखे हिते नज़र अचे पई ऐं असांजे हिन ख़ूबसूरत प्रोग्राम लाइ असां जिन सहकार कयो आहे यंग्स वारनि असां सां सहकार कयो आहे यंग्स वारनि जी वॾी महिरबानी आहे पाकिस्तान्स नंबर 1 मायोनीज़ ऐं यंग्स जो ही जेको मायोनीज़ आहे इहो तव्हां ज़ाहिर सी बात खाधो हूंदो ऐं यूज़ कयो हूंदो पाकिस्तान्स नंबर 1 मतिलबु पाकिस्तान में जेके बि मायोनीज़ आहिनि उन्हनि मां जेको नंबर 1 आहे उहो यंग्स रियल जेको आहे मायोनीज़ आहे। सो ज़ाहिरी ॻाल्हि आहे मायोनीज़ हर घर में हूंदो ई हूंदो आहे मायोनीज़ हर ॿार जी अॼुकल्ह जी ज़रूरत आहे छो जो हर शइ में असां मायोनीज़ जो इस्तेमालु कंदा ई आहियूं चाहे सैंडविच हुजे बर्गर हुजे चाहे ॿियूं खोड़ सारियूं शयूं आहिनि असांखे जिथे मायोनीज़ जेको आहे उहो कमु ईंदो आहे। सो बहरहाल यंग्स वारनि जी वॾी महिरबानी आहे जिन असां सां हिन प्रोग्राम जे लाइ सहकार कयो आहे। ऐं राइट साइड ते आहे मुंहिंजो डालडा
डालडा कुकिंग ऑयल वारनि जी वॾी महिरबानी आहे जिन प्रोग्राम लाइ सहकार कयो आहे जहां ममता वहां डालडा ऐं हमेशह असां इहो ई ॿुधंदा ईंदा आहियूं त जॾहिं खां होश संभालियो आहे त जहां ममता वहां डालडा त मतिलबु हर माउ जी जेका पसंदि आहे उहा डालडा आहे डालडा कुकिंग ऑयल हुजे डालडा कुकिंग घी हुजे हर घर जी ज़रूरत हूंदी आहे ऐं हमेशह तव्हां जिथे बि वेंदा आहियो तव्हांखे डालडा ज़रूरु नज़र ईंदो आहे जिथे बि तव्हां जंहिं बि घर में वञो तव्हांखे डालडा नज़र ईंदो ई ईंदो सो डालडा वारनि जी वॾी महिरबानी असां सां हिन प्रोग्राम लाइ सहकार करण जी ऐं ॿियो जेको आहे असां न विसारींदासीं नेशनल फूड्स खे नेशनल फूड्स खां सवाइ बि जेको आहे असांजी जेका घर जी जेका छा चवंदा आहिनि ॿोड़ चइजे भाॼी चइजे जेका पचंदी आहे उहा बि अधूरी हूंदी आहे उन में चाहे बिरयानी हुजे कढ़ाई हुजे अचार गोश्त हुजे कोफ्ता हुजे ड्राई मसालनि में खोड़ सारा हिननि जा मसाला आहिनि सुका धाणा गरम मसालो हल्दी पाउडर ऐं जेको आहे मिर्च लूणु हर शइ मतिलबु जेको तव्हां चई छॾियो ऐं नेशनल वारनि बि खोड़ सारी आसानी ॾेई छॾी आहे जेके कुकिंग कनि थियूं जेके असांजूं भेनरूं जिन खे नयो नयो हिकिड़ो जोश थींदो आहे न माण्हू खे त मां कुकिंग करणु हाणे सिखां थी ऐं मां कीअं सिखां पर कॾहिं कॾहिं ईअं बि हूंदो आहे त कंहिंखे शौक़ु हूंदो आहे पर उहे सिखण जे लाइ हिसाब सां हू चवंदा आहिनि कोई हुजे असांखे सेखारे त ही नेशनल वारनि वरी हिन में आसानी करे छॾी आहे त हिन जो जेको बैक साइड ते पूरो जेको कुकिंग जो जेको मैथड आहे उहो लिखियलु हूंदो आहे रेसिपी सॼी लिखियलु हूंदी आहे त तव्हां कीअं पचायो केतिरी क्वांटिटी में मसाले खे यूज़ कयो सो बहरहाल ऐं ॿियो जेको असां सां हिन प्रोग्राम में सहकार कयो आहे GFS बिल्डर्स ऐं डेवलपर्स वारनि GFS बिल्डर्स ऐं डेवलपर्स वारनि जी वॾी महिरबानी आहे जिन सां असां प्रोग्राम लाइ सहकार कयो आहे असीं 120 गज़ जा रहायशी प्लॉट्स आहिनि हिननि वटि बेंगलो आहे हिननि वटि फ्लैट आहे हिननि वटि दुकान आहे मतिलबु हर शइ हिननि वटि मौजूदु आहे ऐं आसान महान क़िस्तुनि ते अगरि जेकॾहिं तव्हांखे पंहिंजो घर कराची जे शहर में मिले थो त मतिलबु तव्हां सम्झो ख़ुशि नसीब आहियो आसान महान एक साथ पर अपना घर हासिल करें और अपना घर हासिल करने की ख्वाहिश हर किसी की होती है और ये है नॉर्थ टाउन रेजिडेंसी फेज़ 4 में ऐं ही GFS वारनि जे तरफ़ां असांजे लाइ हिकिड़ी तमामु सुठी ऑफर आहे जंहिंमां जेतिरो थी सघे असां फ़ाइदो हासिलु कयूं सो हिननि चइनि जी वॾी महिरबानी आहे जिन सां असां सहकार कयो आहे हाणे वठूं था ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ खोड़ सारा महिमान असां सां गॾु हूंदा वठूं था ब्रेक वेलकम बैक जी हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयो था ऐं जीअं त ब्रेक ते वञण खां पहिरीं आउं तव्हांखे ॿुधाए चुकी हुअसि त असांजो जेको अॼु मेन टॉपिक आहे उहो कश्मीर डे आहे कश्मीर डे असां 5 फरवरी ते हर साल हमेशह छो मल्हाईंदा आहियूं त असां वटि खोड़ सारा महिमान आहिनि उन्हनि सां असां ॻाल्हाईंदासीं कश्मीर डे जे हवाले सां सो बिना देरि जेको आहे आउं पंहिंजो इंट्रोडक्शन कराईंदी हलंदसि असां सां गॾु आहिनि पाकिस्तान एक्सीलेंस क्लब जा चेयरमैन आहिनि हमीद भुट्टो साहिबु उन्हनि खे वेलकम कयूं था अस्सलाम वालेकुम सर कीअं आहियो ठीकु आहियो सर हिकु दफ़ो ॿीहर तव्हांजी महिरबानी ऐं पहिरियां बि तव्हां आहियो तमामु सुठो प्रोग्राम थियो अॼु बि इनशाअल्लाह तमामु सुठो प्रोग्राम थींदो ऐं जेको आहे हेॾां मुंहिंजे लेफ्ट हैंड ते जेके आहिनि उहे रज़ाक बाजवा साहिबु गॾु आहिनि असां सां सोशल एक्टिविस्ट आहिनि ही बि ऐं जेको आहे इन्हनि सां बि ॻाल्हाईंदासीं ऐं सियासत सां बि सर जो ताल्लुक़ आहे अस्सलाम वालेकुम जी वालेकुम अस्सलाम जी शुक्रिया बहुत शुक्रिया आपका भी आने का अच्छा जीअं आउं ज़िक्र कयो त कश्मीर डे आहे त सर खां स्टार्ट वठंदासीं हमीद भुट्टो साहिब खां सर कश्मीर डे हमेशह असां ज़ाहिरी ॻाल्हि आहे ॿुधंदा ईंदा आहियूं या 5 फरवरी ते पाकिस्तान पूरो जेको आहे कश्मीर डे मल्हाईंदो आहे त कश्मीर डे आहे छा ऐं असां छो मल्हाईंदा आहियूं कश्मीर जन्नत जी हिकिड़ी वादी आहे ऐं पाकिस्तान चीन इंडिया जे विच में कश्मीर बुनियादी लफ़्ज़ काफ़ माना पाणी शमीर माना ते पाणी जो जेको न हुजणु पाणी खां तुर्क जेके चइजे उहो कश्मीर में जहिड़ी तरीक़े सां नंढो हिकिड़ो एशिया जे ओलहंदी जे पासे में हिकिड़ो नंढो इलाइक़ो हुयो जेको हिन वक़्तु वधी तमामु वॾो इलाइक़ो मौजूदु आहे जेको हिन वक़्तु असां जेकॾहिं ॻाल्हि कयूं त जम्मू कश्मीर ऐं लद्दाख इन पासे हिंदुस्तान जी हिकिड़ो कब्ज़ो ऐं वरार बि चऊं
ॿिए पासे असांजो आज़ादु कश्मीर गिलगित बल्तिस्तान जो जेको हिसो आहे उहो पाकिस्तान आज़ादु कश्मीर सॾियो वञे थो। ऐं टियों पासो चीन जे पासे जेको उकसाई चंद ऐं ट्रांज़िट जेको पासो आहे उहो चीन जो आहे, उन पासे ते आहे। हिकिड़ी वॾी पखेड़ वारो इलाइक़ो 2,30,000 खां वधीक चौरस जेको स्क्वायर ते जेको मबनी इलाइक़ो आहे कश्मीर जो, उहो अक्टूबर 1947 में जहिड़े तरीक़े सां तकरारी बणिजी वियो आहे, हिकिड़े मुख़्तलिफ़ क़िस्म जी नामनिहाद क़ुवतूं जेके हिंदुस्तान जूं हुयूं उहे अची हुते क़ाबिज़ थियूं ऐं उन में अंग्रेज़नि जी बि हेराफेरी मौजूदु हुई, जिन इन सॼे नाटक खे ठाहे हिकिड़ो हुनखे तकरारी बणायो। हुकूमत त उन ते अॻु में ई करारदाद पास कई पर उनखे हिंदुस्तान न मञियो। उहो अॼु बि तकरारी बणिजी हले पियो ऐं सभिनि जूं हिकिड़ी अहिड़े नदियुनि वारो इलाइक़ो जेको नदियूं ऐं पाणी जो आबशार हिकिड़ो जन्नत जो टुकड़ो आहे, उते एॾो को ज़रख़ेज़ ज़मीन कोन्हे पर हिकिड़ा पहाड़ नदियूं ऐं हिकिड़ा आबशार, हिकिड़ो ख़ूबसूरती, माण्हुनि में हिकिड़ी मोहबत एको इतिहाद मौजूदु आहे। उन धरती ते कंटिन्यू ज़ुल्म जबरियत वारी जेकी इंतिहा आहे उहो हिंदुस्तान जे तरफ़ां लखे माण्हू बेगुनाह मारिया वञनि था। 1988 खां वठी कश्मीर ॾींहुं मल्हाइण जे लाइ स्ट्रगल थी। उन खां अॻु में ज़ुल्फ़िकार भुट्टो जी हुकूमत में पहिरियों दफ़ो कश्मीर जे हवाले सां एहतिजाजनि ॾींहुं मुनक़िद थियो। 1975 में जेको ॾींहुं मल्हायो वियो उन में सख़्तु क़िस्म जो एहतिजाज थियो ऐं एॾो एहतिजाज हो त माण्हुनि शायदि मानी खाइण पंहिंजी छॾे ॾिनी उन जी ते। ज़ुल्फ़िकार भुट्टो एहतिजाज कयो। उन खां पोइ जमा इस्लामी ऐं ॿिया हाफ़िज़ उन जा जेके हुआ हुसैन ऐं उन्हनि इन स्ट्रगल में हिकिड़ो पंहिंजो किरदारु अदा कयो। नवाज़ शरीफ़ जॾहिं पंजाब जो वज़ीर लाओ त हाफ़िज़ हुसैन ऐं नवाज़ शरीफ़ उन्हनि गॾिजी कश्मीर जे एहतिजाज लाइ ॾींहुं मल्हाइण जे लाइ हिकिड़ो ॾींहुं मुक़ररु कयो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी बेनज़ीर जी हुकूमत हुई। उन हुकूमत दौरान ख़ुदि बेनज़ीर भुट्टो ते मथां आङुरियूं खई वेंदियूं ताकी उनजो पीउ कश्मीर सां गॾु हुयो उनजे माण्हुनि सां एहतिजाज में, पर उन ते आङुरियूं खणी वेंदियूं त बेनज़ीर कश्मीरनि जी हिमायत नथी करे। ताकी उन्हनि में जॾहिं बेनज़ीर जी हुकूमत थी त उन वक़्तु उनजो इंडिया जो वज़ीर आज़म राजीव गांधी आयो ऐं ॻाल्हियूं थियूं पर हुन इन सॼे मामले खां ॻाल्हाइण खां बि इनकार कयो। बेनज़ीर भुट्टो उन दौरान कश्मीर जेको ॾींहुं आहे उहो 5 फरवरी जो ऑफिशियली पाकिस्तान सरकार जे तरफ़ां ऐलान कयो। अॻु में कॾहिं 28 फरवरी कॾहिं 30 फरवरी मुख़्तलिफ़ ॾींहं मल्हाइण जो पिया मल्हाइबा रहिया ऐं उहो ॾींहुं मल्हायो वियो। उन खां पोइ वरी विच ते हिकिड़ी गैप बेनज़ीर खां पोइ अचे थी पई त अॻिते हली ज़फ़रला जमाली जे वारे दौर में 5 फरवरी बाज़ाब्ता वरी ॾींहुं मल्हायो वञे पियो जेको अॼु बि असां मल्हायूं पिया। हिन ॾींहं जो मल्हाइण सॼी दुनिया खे इहो ॿुधाइणु आहे त कश्मीर जे जेके बेगुनाह माण्हू मारिया वञनि था, उन्हनि जूं जेके औरतूं बेवा थियनि थियूं, ॿार यतीम थिया, जेको तबाही स्कूल तालीम जेका बर्बादु कई वञे पई, जेको तव्हांजी हेल्थ बुनियादी इंसानी सहूलियतूं जेके ज़ब्त कयूं वञनि थियूं, उन माण्हुनि सां इज़हार यकजहती मोहबत जे इज़हार तौरु कश्मीर जो 5 फरवरी जो ॾींहुं मल्हायूं पिया ऐं पाकिस्तान सॼी दुनिया खे आगाही ॾेई रहियो आहे त असां कश्मीरनि सां गॾु आहियूं। उन्हनि जी जेका बेइंसाफ़ी उन्हनि सां थिए थी उन्हनि सां उनजो असां आवाज़ आहियूं। बिल्कुल बिल्कुल। अच्छा, रज़ाक बाजवा साहब भी हमारे साथ हैं। तो सर आपने जैसे सर से मैंने सवाल किया कि कश्मीर डे हम क्यों मनाते हैं 5 फरवरी को, और जैसे सर ने कहा, आप क्या कहेंगे इस पे? क्योंकि देखिए 80% तो मुसलमान रहते हैं कश्मीर में, उसके बावजूद भी मुसलमानों को ही डेली बेस पे मारा जाता है, तो आप क्या कहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 5 फरवरी का जो आज दिन है ये कश्मीरी भाइयों के लिए, अपने मुसलमान भाइयों के लिए एक इज़हार यकजहती का दिन है, जिसमें हम पूरी क़ुव्वत मुसलमान और ख़ास तौर पे पाकिस्तान की सारी सियासी जमातें, चाहे उसमें आपस में हमारे लाख इख्तलाफात हैं और लेकिन सारी जमातें इस नुक्ते पर मुत्तफ़िक़ हैं कि कश्मीर जो है वो पाकिस्तान की शारग है और कश्मीर जो है उसके बग़ैर पाकिस्तान अपने आप को अधूरा समझता है। मैं समझता हूँ कि जो कश्मीरी भाइयों के साथ जुल्म ज़्यादती हो रही है, उनकी लाखों की तादाद में उनके नौजवानों को गिरफ़्तार किया गया, लाखों की तादाद में उन्हें कत्ल किया गया, उनकी बच्चियों को, उनकी ख़वातीन को बेवा यतीम किया गया, ये बड़ा जुल्म है। और सबसे बड़ा जो मैं पाकिस्तान पीपल्स पार्टी के कारकुन की हैसियत से भी बताना चाहता हूँ कि ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब ने अपनी ज़िंदगी में कहा था कि हम कश्मीर के लिए 100 साल भी जंग करने के लिए तैयार हैं।
اور انہوں نے کہا تھا کہ ہم گھاس کھائیں گے, ہم بھوکے رہیں گے, لیکن کشمیری بھائیوں کو آزادی بھی دلوائیں گے. اور ذوالفقار علی بھٹو نے اپنی زندگی میں جس طرح کشمیر کو ابھارا, دنیا بھر میں اس پر جبر, ظلم, زیادتی کے لیے آواز اٹھائی, ایسی مثال بعد میں نہیں ملتی. دوسرے بھی بہت ساری حکومتیں آئیں لیکن ایسی مثال نہیں ملتی. اب حالیہ ایک 2018 میں ایک حکومت بنی تھی, اس نے تو کشمیر کو جتنا کشمیر کاؤز کو نقصان پہنچایا. آپ دیکھیں کہ انڈیا کو 70-72 سالوں میں جرأت نہیں ہوئی تھی کشمیر پر قبضہ کرنے کی, لیکن 2018-19 میں انہوں نے کشمیر کو باقاعدہ انہوں نے اپنی فوجیں اتار کر وہاں پہ جبر ظلم کے ذریعے انہوں نے قبضہ کر لیا. تو میں سمجھتا ہوں کہ 2018 کے بعد بننے والی جو بھی حکومت تھی اس نے کشمیر کاز کے لیے کچھ نہیں کیا, بلکہ کشمیر کو انڈیا کے حوالے کر دیا. تو میں تو یہ دعا کرتا ہوں کہ اللہ پاک کشمیری قوم کو, کشمیر کو آزادی دے, طاقت دے, تاکہ وہ آزادی سے اپنی زندگی بسر کر سکیں. اور مسلمانوں میں, خاص طور پہ پاکستان کی مسلمانوں میں, جو کشمیری بھائیوں کے لیے ایک ہمارے محبت کا ایک جو رشتہ ہے وہ ہمیشہ قائم و دائم رہے. اور کشمیریوں کے لیے آج میں اپنے آپ کے لیے اپنی خود کے لیے میں ایک اعزاز سمجھتا ہوں کہ اتنے بڑے دن پر جہاں کشمیر جیسے ایشوز پر گفتگو, اور اس میں مجھے موقع آپ لوگوں نے دیا, میں آپ کے ادارے کا بھی شکر گزار ہوں. اور میں پاکستان کی ساری سیاسی جماعتوں سے دوبارہ سے گزارش کروں گا کہ دیکھیں بہت ہو گیا, اقوام متحدہ سے اپیلیں کر کے ہم نے دیکھ لی, اور دیگر ادارے جو بھی ہیں ہمارے ملک کے, اس میں انٹرنیشنل اداروں میں ہم جا کے تھک چکے ہیں. لیکن آپ دیکھیں انڈیا کنٹینیو کشمیریوں پر اپنے ظلم ستم, اب تو ایک نیا انہوں نے جو جبر کیا ہے, اور اس میں جو ہندو ہیں جو دوسرے علاقوں میں آباد ہیں انڈیا کے, انہیں لا کر کشمیر میں آباد کیا جا رہا ہے. کشمیریوں کی پراپرٹیوں پر قبضہ کیا جا رہا ہے, کشمیریوں کی عزتوں کے ساتھ زبردستی ان کی بیٹیوں بہنوں کے ساتھ شادیاں کروائی جا رہی ہیں, ان کا مذہب تبدیل کرنے کی کوشش کر رہا ہے بھارت. یہ انڈیا کا ایک گھنونا چہرہ, ایک ظلم کی انتہا جو پورے پاکستان میں تو ہے ہی ہے. میں تو سمجھتا پوری دنیا کو اس پر آواز اٹھانی چاہیے. وہ بے بس نہتے کشمیری, وہ اکیلے بھارت کا مقابلہ نہیں کر سکتے. آپ دیکھیں کہ ملک یاسین صاحب جو ان کے لیڈر ہیں, وہ انہیں جھوٹے الزامات میں بالکل پھانسی کے قریب وہ لے گئے, پھانسی کی سزا تک دے بیٹھے ہیں اس کو. اور کشمیر کی جتنی لیڈر ہیں جو کشمیر کے لیے کام کر رہے ہیں, ان سب کے ساتھ ان کی عمریں جیلوں میں گزر گئی ہیں. تو اب ہمیں متحد ہو کر انڈیا کے ساتھ, چاہے وہ بات چیت سے معاملہ حل ہو یا پھر وہ جنگ کی صورت میں ہو, ہمیں اپنے مسلمان بھائیوں کے ساتھ کشمیر کے ساتھ کھڑا ہونا چاہیے. اور یہی ہماری حکومتوں کو بھی میں گزارش کروں گا کہ وہ آئیں اور اپنے کشمیری بھائیوں کے ساتھ اظہار یکجہتی کے ساتھ ان کی آزادی کے لیے بھی ہمیں جدوجہد کرنی ہے. بالکل. اور جیسے سر نے بھی کہا کہ جیسے سوال تھا کہ کشمیر ڈے کیوں منایا جاتا ہے, یا ہماری جو نیو جنریشن ہے ہم اس کو کیا پیغام دے رہے ہیں کہ کشمیری ڈے ہم کیوں مناتے ہیں ہر سال. تو جب کشمیری ڈے کا ہمیں پتہ چلتا ہے کہ کشمیر ڈے جو ہے وہ ظاہر سی بات ہے سارے مسلمان ہیں وہاں پہ, اور پاکستان کا ہی حصہ ہے, اور مسلمان ہونے کے باوجود جو ہے مسلمانوں پر ہی بہت ظلم ہو رہا ہے. اور جو مسلمان ہمارے ممالک ہیں دیگر, وہ اتنے خاموش ہیں. کیونکہ دیکھیں 5 فروری کو ہم ڈے تو منا لیتے ہیں, ٹھیک ہے, لیکن سر بات وہی آ جاتی ہے کہ یہ مسئلہ حل کرے گا کون. جیسے سر نے کہا کہ ہماری جو حکومتیں آ چکی ہیں اب تک, تب سے لے کر ابھی تک کچھ بھی نہیں ہوا, اور اتنا صحیح ہونے کے باوجود الٹا ہی ہو گیا کہ انڈیا جو ہے وہ سر عام, ظاہر سی بات ہے ساری دنیا کو پتہ ہے کہ وہ وہاں پہ وار کرتی ہے. تو ان مسئلے جو حل آخر چاہیں یا ان مسئلے جو حل کیر کری سکے, ایڈی بڑی مصیبت انہوں نے 33 سالن کا چھو نہ پی حل تھے. ذرا مسئلے جو حل ॻाल्हियुनि जे ज़रिए या जंगनि जे ज़रिए सवलो न आहे. कश्मीर खे जिन क़ुवतनि तकरारी बणायो आहे, जिन क़ुवतनि इहो सॼो मसइलो पैदा कयो, उहे संजीदा ई न आहिनि. अच्छा. उहे जॾहिं संजीदा न थींदा त ॿिन्ही मुल्कनि जे लाइ कश्मीर दोस्ती जेका हुई
उहा दुश्मनी में वधीक तब्दील थींदी रही ऐं पाकिस्तान वधीक नुक़सानु माली तौर ते भुगतियो आहे ऐं हिंदुस्तान ज़िद ते अटकियल आहे ऐं पंहिंजी हिकिड़ी जेकी हुनजी उहा ज़िद अना वारी होड़ आहे उहा ख़तमु हुनजी थिए ई न पई। हू कॾहिं बि नथो चाहे त कश्मीर मां हथ कढे ऐं हू कब्ज़ो कयूं वेठो हूंदो। आलमी क़ुवतूं जिथे मुख़्तलिफ़ मसइलनि ते अफ़गानिस्तान हुजे ॿिया मसइला हुजनि उते अची पंहिंजो किरदारु अदा कनि था ऐं माज़ीअ में ईअं ई कश्मीरी नौजवाननि जेके चाहिनि पिया या सम्झनि पिया त असां आज़ादी माणियूं उन्हनि अफ़गानिस्तान वांगुरु ॿियनि मामलनि वांगुरु अॻियां वधिया पर उल्टो उन्हनि खे लाश मिलिया चिचरियल उन्हनि जूं फैमिलियूं मिलियूं ऐं उन्हनि खे जहिड़ी तरीक़े सां जेलनि में बंदि करे मुसीबतूं ॾिनी वयूं त उहा स्ट्रगल अॼु बि माण्हू पंहिंजे सिर बर्दाश्त कनि था। पाकिस्तान हुकूमत आवाज़ त बणिजे थी पाकिस्तानी माण्हू आवाज़ त बणियल आहिनि पर उन क़िस्म जो आवाज़ जेको असांखे क़ौमी तौरु किरदारु अदा करणु खपे उहो असां अञा न पिया कयूं। असांजी पाक फ़ौज पंहिंजो किरदारु अदा करे पई ऐं उनजो हिकिड़ो पॉज़िटिव रोल आहे। सियासी पार्टियूं अची जीअं बाजवा बि चयो त कुझु पार्टियूं अचनि थियूं पंहिंजे पंहिंजे इक़्तिदार बचाइण जे लाइ या पंहिंजी दुकान हलाइण लाइ उहे कश्मीर काज़ खां हथ कढी वेही था रहनि त असां वटि पॉलिटिकल जेका विल आहे उहा सियासी उहा मुस्तक़िल बुनियादनि ते कोन्हे। हर पार्टी पंहिंजो पंहिंजो मंशूर पंहिंजो एजेंडा खणी हुकूमत ठाहे थी पर मुल्क समेत पाकिस्तान जे कंहिं इलाइक़े जी तरक़ी समेत कश्मीर जी आज़ादी जो हल जे लाइ प्लानिंग न पई करे। असां वटि छा थो थिए जेका हुकूमत अचे थी उहा पंहिंजो मामिलो ठाहे पर अॻिते जो ॿी हुकूमत उनखे सभिनी मनसूबनि खे ड्राहियो छॾे ॾिए। जीअं असां सिर्फ़ु कुझु वरियनि खां वठी 5 फरवरी जो ॾींहुं त मल्हायूं था पर बाक़ी उन ते एजेंडा ते बाक़ी हुकूमतनि जो कमु न आहे। माज़ीअ में हर हुकूमत जी पहिरीं तरजीह कश्मीर कमेटी हूंदी उन में नवाब नसरुल्लाह खां वेंदे ॿिया खोड़ बुज़ुर्ग सियासतदान इन ते कमु कंदा हुआ पर हाणे असां उन कश्मीर कमेटी खां वेंदे सभिनी मामलनि खां हथ कढंदा वञूं पिया ऐं एजेंडा पॉलिटिकली सभिनी खे मज़बूत तरीक़े सां पंहिंजो किरदारु अदा करिणो पवंदो। पाक फ़ौज जो किरदारु खे त वाखाण कबी पर उन्हनि खे बि हाणे जेका पॉलिटिकल पार्टी ईंदी उन्हनि ते हिकिड़े क़िस्म जी गॾियल असांजी इस्टेब्लिशमेंट ऐं पॉलिटिकल पार्टियुनि जी उहो कश्मीर काज़ ते चिटो मौक़िफ़ सभिनि जो जॾहिं हिकु ई थींदो त पोइ यकीन सम्झां थो त कश्मीर जो मसइलो हल थी सघे थो। बिल्कुलु ऐं थियण बि ईअं ई खपे छो जो जीअं तव्हां ॻाल्हि कई त असां 5 फरवरी हर साल कुझु सालनि खां मल्हायूं था पर उनजी लाहे अमल जेको हूंदो आहे उन ते प्लानिंग न आहे। हाँ प्लानिंग न आहे। असांखे वॾी जिदोजहद करणी पवंदी सॼी दुनिया में वॾी फाइट करनी पवंदी। अच्छा सर जैसे सर ने बात की कि हमें कोई ना कोई लाहे अमल जोड़ना पड़ेगा इस मसले को हल करने के लिए तो आने वाली हुकूमतों में से आप क्या उम्मीद रखते हैं? देखिए आने वाली हुकूमतों से यही उम्मीद रखते हैं कि देखिए पाकिस्तान का जो वजूद है वो कश्मीर से जुड़ा हुआ वजूद है। कायद अज़म मोहम्मद अली जिन्ना की उनकी ज़िंदगी की सारी आप तकरीरें किताबें पढ़ लें उसमें उन्होंने कश्मीर को बहुत अवलीन तरजीह दी है। कश्मीर की आज़ादी को पाकिस्तान की आज़ादी के साथ मुंसलिक किया। तो मैं समझता हूँ कि कश्मीर की आज़ादी बेहद ज़रूरी है। वो एक मुल्क है वो एक कौम है वो उनकी धरती है उनकी ज़मीन है उस पर जबर और जुल्म जो है हम तो उनकी एज ए पाकिस्तानी एज ए मुसलमान उनकी हिमायत करते हैं और हमें करनी भी चाहिए इखलाकी भी करते हैं और हर तरह की हिमायत हम पाकिस्तान और पाकिस्तान की इस्टेब्लिशमेंट पूरी कश्मीर के साथ खड़ी हुई है। हम उनके हमेशा ये 2 जंगें जो हुई हैं पाकिस्तान में ये हमारी जंगें नहीं थी ये तो कश्मीर की इंडिया से जितनी जंगें हुई हैं हमारी हम कश्मीर की हिमायत करते हैं उसके बदले में वो हमसे जंग के लिए तैयार रहता है। आज भी जो हमारे मुल्क में बलूचिस्तान की सूरत हाल ख़राब है और दीगर सूबों की जो सूरत हाल ख़राब है उसमें इंडिया वो हमारा हमसे बदला ले रहा है। जिस तरह 15-20 साल उन्होंने कराची की एक जमात को सपोर्ट किया था इंडिया ने उसने यहाँ कत्लो गारत की थी आज वो खैर अपने अंजाम को पहुँच गई है। इसी तरह से ये जो तब्दीली खान साहब तशरीफ़ लाए थे पाकिस्तान में 4 साल के लिए उन्होंने भारत की ज़ुबान बोली और भारत और कश्मीर काज़ को बहुत नुकसान पहुंचाया। आप देखें उनके पायलट आकर उसके दौर में हमारे मुल्क पर हमला करते रहे वो गिरफ्तार भी हुआ उसको मिन्नत करके हाथ जोड़कर इंडिया को वापस किया। ऐसा कभी होता है? जिस तरह वो बमबारी करने वो पाकिस्तान में दाखिल हुआ ये सब इमरान खान के दौर में हुआ
اور ایک تقریب میں تو مجھے یاد ہے اس تقریب میں کہ جب جو انفارمیشن منسٹر تھیں پاکستان کی فردوس عاشق امان صاحبہ، وہ انہیں کشمیر کا جھنڈا دے رہی ہیں عمران خان صاحب کو کہ آپ جھنڈا لے لیں، تو وہ کشمیر کا جھنڈا پکڑنے کے لیے تیار نہیں تھا. تو اس قسم کی جب حکومتیں پاکستان میں آئیں گی وہ پاکستان کے کاز کو نقصان پہنچتا ہے، کشمیر کاز کو نقصان پہنچتا ہے. تو میں سمجھتا ہوں انشاءاللہ کہ آنے والی حکومت پاکستان پیپلز پارٹی کی ہوگی، اور پیپلز پارٹی جو ہے وہ کشمیریوں کے ساتھ جو ہمارا لنک ہے پاکستان پیپلز پارٹی کا، وہ کسی سے ڈھکا چھپا نہیں ہے. اور انشاءاللہ اسے جس طرح ذوالفقار علی بھٹو صاحب کو اللہ سبحان اللہ نے اتنی زندگی عطا نہیں کی، اگر وہ حیات ہوتے اور وہ اس ملک میں زندہ ہوتے اور کچھ انہیں زندگی اور اللہ تعالیٰ دیتا تو یہ کشمیر اپنے ہم معاملہ حل کر لیتے، چاہے وہ بات چیت کے ذریعے. آپ دیکھیں ذوالفقار علی بھٹو کی کیا سیاسی بصیرت تھی. جب 1971 میں جب ہمارے 80,000 فوجی کشمیر پر اور پاکستان کے بارڈر پر سے انڈیا نے گرفتار کیے تھے، وہ سارے ذوالفقار علی بھٹو نے اندرا گاندھی صاحبہ سے بات چیت کے ذریعے حل کر کے انہیں واپس لائے تھے. اور بلکہ جو خطہ انڈیا نے جبر سے ظلم سے ہمارا قبضہ کیا تھا وہ بھی. تو یہ ہوتی ہے سیاسی قیادت، یہ ہوتی ہے سیاسی بصیرت، یہ ہوتی ہے بات چیت کا معاملہ. یہ نہیں ہے کہ ہر معاملہ بندوق سے حل کیا جا سکتا بات چیت سے. اب میں سمجھتا ہوں کہ بڑی بدقسمتی ہے ہمارے ملک میں، اب میچور سیاستدانوں کی بہت کمی ہے. اب ایک وہ پروفیشنل قسم کے کمرشل قسم کے جھوٹے سیاستدانوں نے ایک گھر بنا لیا ہے، جنہیں نہ الف کا پتہ ہے نہ بے کا پتہ ہے، انہیں حکومتیں دے دی جاتی ہیں. میں اسٹیبلشمنٹ سے بھی گزارش کروں گا آج 5 فروری کے اہم موضوع پر کہ اس قسم کے لوگوں کو نہ آزمائیں، آپ بار بار نہ آزمائیں. اس سے نہ صرف کشمیر کاز کو بلکہ پاکستان کے کاز کو بھی نقصان پہنچ رہا ہے. ایک مضبوط مستحکم حکومت ہونی چاہیے، وہی بات چیت کرتی ہے، بات چیت کرنے کی صلاحیت رکھتی ہے، طاقت رکھتی ہے. اب اس طرح کے ان میچور لوگوں کو اگر ہم حکومتیں دے کے وزیر اعظم کے منصب پر بٹھا دیں گے تو صورتحال ایسی ہوگی جیسی گزشتہ چلتی رہی ہے. تو میں سمجھتا ہوں کہ آئندہ ہمیں قوم کو بھی اپنے ووٹ کی طاقت سے، اپنی ووٹ بہت بڑی طاقت ہے. اب 8 فروری الیکشن بالکل سر پر ہیں، 3 دن کے بعد ہمارے ملک میں پاکستان کی تقدیر بدلنے کا وقت آ پہنچا ہے. تو قوم کو چاہیے کہ ٹھیک ہے بھوک ہے، افلاس ہے، بے روزگاری ہے، مہنگائی ہے، سب کچھ کے ہوتے ہوئے تو قوم کو ایک ہی بار موقع ملتا ہے 4 یا 5 سال کے بعد کہ وہ پرچی کے ذریعے اپنی تقدیر کو تبدیل کر بالکل. اور یہ اس پہ میں یہ ضرور بات کروں گی کہ جیسے آپ نے کہا قوم تو مطلب سوچتی تو ہماری قوم ہی نہیں ہے نا سر، असांजी क़ौम ई नथी सोचे न त असांखे वोट कंहिंखे ॾियणु खपे. राइट कंहिंजो आहे वोट वठण जो. ऐं जॾहिं उहा ई ॻाल्हि जी सर ॻाल्हि कई त कंहिं अहिड़ी हुकूमत खे आणिजे या अहिड़नि माण्हुनि खे आणिजे जेके इन जे लाइक़ु हुजनि, मतिलबु इन सीट जे लाइक़ु हुजनि. त तव्हां छा चवंदो? हाणे क़ौम जी ॻाल्हि बि अची वई आहे, वरी स्टेब्लिशमेंट जी ॻाल्हि अची वई आहे, त मतिलबु हाणे सिलेक्शन केरु कंदो? अज़रा क़ौम सोचे पई, क़ौम बाशऊर आहे, पर क़ौम जे ॻीचीअ में हिन मुल्क जे अंदरि जेका सियासत ॾिनी वञे पई उहा हाणे अज़ाब बि बणिजे थी पई. बिल्कुलु. ऐं माण्हू बाशऊर आहे, सोशल मीडिया खां वेंदे सभिनी ज़रिए सम्झनि पिया, पर माण्हुनि खे हाणे ॿियो जेको रुख सियासी मिलणु खपे उहो बि कोन थो मिले. माण्हू हींअर बुख, बदहाली, महांगाई जे वर चढ़ियल आहे. अॻे जज़्बो खणी सभिनी मामलनि लाइ माण्हू फाइट कंदो हुयो, इस्लाम लाइ, ॿियनि जे लाइ, मज़हब जे नाले ते, फ़िरके ते, क़ौम ॿोली जे नाले ते. हाणे माण्हू पंहिंजे पेट जी फाइट में पूरो आहे. उते सियासत घणो तणो दुकानूं बणिजी वञनि पियूं. 95% सियासत दुकानूं बणिजनि पियूं. 5% सियासत बि हिन मुल्क में थिए पई, जंहिंजे करे जमहूरियत असीं सम्झूं था त बहितरीनु इंतकाम आहे ऐं जमहूरियत सां ई मसइलनि जो हल थी सघे थो. जेकी बि असां वटि सियासी पार्टियूं आहिनि उन्हनि में नवनि माण्हुनि खे, नई क़यादत खे मौक़ा मिलणु खपनि. माज़ीअ में खोड़ सारियूं 3 हुकूमतूं जिन माण्हुनि कयूं उन्हनि मुल्क खे ॾियण बजाए सिर्फ़ु पंहिंजूं दुकानियूं हलायूं ऐं उन्हनि जा महल बंगला अमेरिका, लंडन ऐं हर हंधि दुनिया में सिर्फ़ु उनजो पैसो ठहंदो वञे पियो.
हू खोड़ सारा माण्हू कश्मीर खां वेंदे सभिनी मामलनि ते हिकिड़ो ड्रामाई अंदाज़ में आवाज़ बणिया ऐं उन मां बि उन्हनि पैसा कमाया, बिल्कुलु। उन मां बि उन्हनि करप्शन बेईमानी कई। माज़ीअ में खोड़ सारा कश्मीर कमेटी बि असांजी ठहियूं ऐं ॿिया जेके हुया उन्हनि बि हितां पंहिंजूं दुकानूं ठाहियूं। हिन मुल्क में सियासत खे माण्हुनि जे कमु अचणु ऐं माण्हुनि खे सियासत जेको बुनियादी मक़सदु आहे माण्हुनि जी ख़िदमत करणु, उन्हनि लाइ मशवरो ॾियणु, उन्हनि जी वेलफेयर लाइ कमु करणु। हिन मुल्क में बदकिस्मती सां चाहे हाणे 8 फरवरी ते असांजी जेकी इलेक्शन आहे ऐं जेका इलेक्शन थींदी उन खां पोइ जेके नतीजा ईंदा, आउं नथो सम्झां त को मुल्क में वॾी का गेम चेंजिंग थींदी या वॾो को तब्दीली ईंदी ऐं का न ईंदी। उल्टो जेके शयूं असांजे हिन मुल्क में होल्ड में आहिनि उहे होल्ड जेके बीठल हिकिड़ो पाणी में जेको बीठल शयूं आहिनि उहे उल्टो वधंदियूं, महांगाई वधंदी, मसइला वधंदा, प्रॉब्लम्स वधंदा। को हिकदमि आउं नथो सम्झां त कश्मीर जे मसइले समेत महांगाई ऐं ॿिए जेके मसइला उहे हल थींदा, उहे हल थींदे नज़र तकड़ा कोन था अचनि ऐं दुकानूं वधीक मज़बूत थींदियूं, माण्हू वधीक मज़बूत थींदा, उहे रुपयोपति मां करोड़पति थींदा ऐं ग़रीब वधीक, गुरबत वधीक, अञा वधीक चक्की में माण्हू पिसजण लॻंदो। अच्छा सर, जैसे आपने अभी थोड़ी देर पहले कहा कि ऐसी पार्टियों को मौका देना चाहिए, या आपने कहा कि फलां पार्टी से उम्मीद है या कुछ भी, लेकिन यहाँ पे तो हम किसी को टारगेट नहीं कर सकते कि किसकी हुकूमत आई तो उसमें ये हुआ या आने वाली है, वो तो अब नसीब की बात है। लेकिन मैं ये कहूँगी जैसे वोट की बात हम कर रहे हैं तो वोट आपने जैसे कहा कि वोट बड़ा सोच समझ के देना चाहिए, लेकिन जब वोट ले लेते हैं जो भी हमारे पार्टी के वो हैं, जो भी हर कोई अपनी पार्टी के लिए आता है वोट लेने, तो वो बड़ी बड़ी बातें करते ना पहले, तो बाद में वो सब नज़र नहीं आते। तो क्या ये आप भी सियासत से ताल्लुक़ रखते हैं, तो क्या ये बात आप मानते हैं कि किस हद तक ये बात सही है कि फिर वो अवाम के कितने काम आते हैं? ये बात बिल्कुल आपकी दुरुस्त है, लेकिन ऐसा सारी सियासी जमातों में नहीं है। आप देखें पाकिस्तान पीपल्स पार्टी 1967 से बनी हुई है, आज तक वो अपने मंशूर पर खड़ी हुई है, कश्मीर काज पर हम खड़े हुए हैं। हम अपने मकसद से ये जो एक फैशनी किस्म के सियासत जब सियासत में दाखिल हुए उन्होंने सियासत को ख़राब किया, वरना सियासत तो एक इबादत का दर्जा रखती है, सियासत तो एक खिदमत का दर्जा रखती है। अब ये मैं फिर से बार बार कहना पड़ जाता है क्योंकि एक जमात ने हमारे मुल्क को बहुत नुकसान पहुंचाया है। अच्छा भला 74 सालों से, हमारा 75 सालों से मुल्क चल रहा था, तो अब देखें कि इस तरह मुल्क चलाते हैं जो ख़ुद को कहते रहे कि जी मैं रियासत मदीना बनाऊंगा, मैं एक जैसा निफाज करूंगा एजुकेशन में, मैं गरीब और अमीर का फ़र्क मिटाऊंगा, मैं महंगाई को नहीं, और उसके दौर में सब कुछ उल्टा हो गया। तो मैं समझता हूँ कि कौम अब समझ गई है। अब इतनी सियासी जमातों का, ज़्यादा सियासी जमातें नहीं हैं हमारे मुल्क में, दोबारा से वो दो जमातों का रोल दोबारा से आ गया, मुस्लिम लीग नून यानी और पीपल्स पार्टी बकाया। तो इलाकाई जमातें, उन्हें तो हम वफाकी जमातें नहीं गिनते, वो अपनी बसात के मुताबिक 2-2, 4-4 सीटें लेंगी। तो असल मुकाबला पाकिस्तान पीपल्स पार्टी में और पाकिस्तान मुस्लिम लीग में है। तो अवाम खुद फैसला करें कि भाई हमारे नौजवानों की खिदमत किसने की, हमारे मुल्क की खिदमत किसने की है, आगे किससे उम्मीदें हैं। ये तो कौम को फैसला करने का वक्त है। 8 फरवरी बिल्कुल सर पर है, ये रोज़ रोज़ फैसले नहीं होते। अगर अब इस वक्त मैं समझता हूँ कि मैं उम्मीद भी करता हूँ अल्लाह सुबहान अल्लाह से कि अगर पाकिस्तान पीपल्स पार्टी वोट की ताकत से जीतती है, 8 फरवरी को कौम पाकिस्तान पीपल्स पार्टी पर एतमाद का इजहार करती है, तो मैं समझता हूँ कि बिलावल भुट्टो नौजवान सियासतदान है, वो अपने नाना की तरह इंशाल्लाह कश्मीर काज के लिए भी ना सिर्फ काम करेगा बल्कि इस पाकिस्तान को भी तरक्की याफ्ता मुल्क बनाएगा और यहाँ इस मुल्क की मायूसियाँ दूर करने में अपना रोल प्ले करेगा इंशाल्लाह। बहुत शुक्रिया आपका। और सर तव्हां जी वॾी महिरबानी ऐं तव्हां जी छो जो तव्हां जल टाइम ॾाढो घटि ॾिनो आहे तव्हां ॿिन्ही, सो बहरहाल वॾी महिरबानी। वेलकम बैक जी हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था मॉर्निंग विथ हज़रा ख़ान में। ऐं जीअं तव्हां ख़बर आहे न ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ असां सहकार कयो आहे
असां सां गॾु आहिनि यंग्स जो जेको आहे पाकिस्तान नंबर 1 मायोनीज़ ऐं सभिनी यंग्स जो जेको मायोनीज़ आहे उहो ट्राई कयो हूंदो। यकीनन असांखे खोड़ सारी शयुनि में मायोनीज़ कमु ईंदो आहे, बर्गर में, सैंडविच में खोड़ सारियूं शयूं आहिनि जेके असां मायोनीज़ खां सवाइ जेको आहे ठाहे न आहियूं सघंदा। त सभिनी जी जेका पहिरीं पसंदि हूंदी आहे उहा यंग्स पाकिस्तान नंबर 1 मायोनीज़। सो वॾी महिरबानी आहे यंग्स वारनि जी असां सां हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ सहकार करण जी। ऐं सेकेंड ते आहे डालडा कुकिंग ऑयल, जहां ममता वहाँ डालडा। ऐं हमेशह जॾहिं खां असां पैदा थिया आहियूं त असां इहो ॿुधंदा ईंदा आहियूं जहां ममता वहाँ डालडा, त मतिलबु हर घर जी पसंदि जेका आहे उहा डालडा कुकिंग ऑयल हुजे या डालडा घी हुजे, हमेशह तव्हांखे नज़र ईंदो। सो डालडा वारनि जी वॾी महिरबानी आहे असां सां स्पॉन्सर करण जी। ऐं जेको आहे मुंहिंजे लेफ्ट साइड ते नेशनल फूड्स, ऐं नेशनल फूड्स वारनि लाइ जीअं हमेशह असां ॿुधाईंदा आहियूं त नेशनल फूड्स वारा जेके आहिनि उहे मसाले सां गॾु गॾु रेसिपी बि ॿुधाईंदा आहिनि त कीअं तव्हांखे बिरयानी, पुलाव, कढ़ाई, कोफ्ता, कोई निहारी वग़ैरह जेको बि पचाइणो आहे उहो तव्हां कीअं पचाए सघो था। त हिन दॿे जो जेको पोयां लिखियलु हूंदो आहे रेसिपी। सो नेशनल फूड्स वारनि जी वॾी महिरबानी आहे असां सां हिन प्रोग्राम लाइ स्पॉन्सर करण जी। ऐं उनखां पोइ जेको महिरबानी आहे उहा आहे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जी। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वारनि जी बि वॾी महिरबानी आहे जिन सहकार कयो आहे असां सां हिन ख़ूबसूरत प्रोग्राम लाइ। 80 खां 120 गज़ जा रिहाइशी प्लॉट्स आहिनि हिननि वटि फ्लैट्स आहिनि, दुकान आहिनि, बेंगलोज़ आहिनि। ऐं जेको घर जो जेके आम घर ऐं इलाइक़े में जेके सहूलियतूं हूंदियूं आहिनि उहे बि हिननि वटि आहिनि। हिननि जी सोसाइटी जेका ठहियलु आहे उन में मस्जिद आहे, पार्क आहे, स्कूल आहे, कम्युनिटी गेट सिस्टम आहे, हर शइ आहे। सो बहरहाल GFS बिल्डर्स वारनि जी वॾी महिरबानी आहे असां सां स्पॉन्सर करण जी। उमेदु कयूं था त हीअ सभु असां सां ईअं ई सहकार कंदा रहंदा। सो बहरहाल जीअं मां तव्हांखे चयो त ब्रेक खां पोइ असांखे ॿिया महिमान जेको आहिनि जॉइन कंदा। सो दारुल सुकून तव्हां ॿुधो हूंदो या ॾिठो हूंदो, खोड़ सारा असांजा अहिड़ा NGOs आहिनि, खोड़ सारा असां वटि अहिड़ा इदारा आहिनि जेके असांजा जेके स्पेशल ॿार हूंदा आहिनि उन्हनि जी सार संभाल लहंदा आहिनि, उन्हनि जे लाइ कमु कंदा आहिनि। उन्हनि जी तालीम ते, उन्हनि जी सिहत ते, उन्हनि जी एजुकेशन ते, उन्हनि जी परवरिश ते, उन्हनि जी रहण ते, ऐं जेका परवरिश हूंदी आहे ऐं जेका तरबियत हूंदी आहे उन ते उहे कमु कंदा आहिनि। त दारुल सुकून जेको आहे उहो बि उन्हनि इदारनि मां हिकिड़ो इदारो आहे जेको असांजा जेके स्पेशल ॿार उन्हनि खे ॾिसंदो आहे। सो उन्हनि जी टीम अॼु असां सां गॾु आहे। असां सां गॾु आहिनि CEO दारुल सुकून सेवियो M परेरा। सो असां सभ खां पहिरियां त उन्हनि खे वेलकम कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। कैसे आप? ठीक बिल्कुल ठाक? ठीक, बिल्कुल ठीक। आपका बहुत शुक्रिया आप आए। ऐं उन खां पोइ असां जेका गॾु हूंदी सिस्टर कैथरिन, उनखे बि असां वेलकम कंदासीं। अस्सलाम वालेकुम सिस्टर, कैसी हैं? ठीक ठाक, बहुत शुक्रिया आप आई। ऐं ॿियो जेको असां स्पेशल गेस्ट गॾु आहे उहा आहे कुकी खे बि अस्सलाम वालेकुम कंदासीं। अस्सलाम वालेकुम, कैसे हैं? ठीक ठाक। सो आप तीनों का बहुत शुक्रिया आप आए। अच्छा, मैं जैसे सर बात कर रहे थे, सर से हम अपनी गुफ्तगू का आगाज़ करेंगे कि स्पेशल जो हमारे चाइल्ड होते हैं या इदारे आपका जैसे दारुल सुकून है, ऐसे बहुत सारे NGOs हैं, बहुत सारे इदारे हैं जो इससे बच्चों के लिए काम कर रहे हैं। लेकिन मैं ये पूछूंगी कि सबसे पहले तो मेरा सवाल ये होगा कि दारुल सुकून का बुनियाद कब रखा गया और कब से ये इदारा कायम है और ऐसे बच्चों के लिए काम कर रहा है? दारुल सुकून की जो बुनियाद है सिस्टर गर्ट्रूड लेमन्स और सिस्टर रूथ ने 17 फरवरी 1959 को रखा और अभी 55 इयर्स होने को आ रहे हैं। और सिस्टर्स ऑफ फ्रांसिस्क FMC के कॉन्ग्रीगेशन की सिस्टर्स थी ये दोनों। और अभी भी जैसे सिस्टर कैथरीन हमारे साथ हैं, दूसरी सिस्टर्स और जो कि दूसरी मैनेजमेंट हम प्राइवेट इदारा हैं जो कि स्पेशल बच्चों को इतने 55 साल से हम संभाल रहे हैं। बहुत अच्छी बात है। अच्छा, जिसने आपने सिस्टर के लिए कहा तो थोड़ा सिस्टर से भी बात कर लेते हैं। पहले तो सबसे पहले एक बार फिर आपको वेलकम करते हैं अपने शो में। अच्छा, जैसे यहाँ स्पेशल बच्चों की बात हो रही है, आप बताएं आप कब से इस इदारे से जुड़ी हुई हैं और ऐसे बच्चे आपके पास कैसे आते हैं? 5 बच्चे ऐसे होते हैं जिनको घर वाले जो हैं संभाल नहीं सकते। सही। शायद पैसे की कमी है या घर के हस्बैंड की तरफ से कुछ ऐसी है। इन तमाम चीज़ों को मद्देनजर रखते हुए वो बच्चे आते हैं हमारे पास। सही। कुछ बच्चे पैदा होते हैं जिन्हें पालदार एक्सेप्ट नहीं करते शुरू ही से। ऐसे बच्चे भी हैं क्योंकि ऐसा हुआ है हमारे पास।
اور ایک دفعہ نہیں بلکہ میں نے 3 دفعہ دیکھا ہے اپنی آنکھوں سے. اچھا. تو بچے جو ہیں ان کو ہم لوگ, ابھی بھی ہمارے ہاں ایک بچہ ہے جو کہ ہندو بچہ ہے, اس کا یہ ہونٹ. ہاں اس کے ہونٹوں میں کٹا ہوا تھا, اور اب ہم نے علاج کروایا ہے اور وہ 1 سال کا ہو گیا, وہ تقریباً ٹھیک ہے. اب والدین دوبارہ مطالبہ کر رہے ہیں اس کا کہ واپس دے دیں. جی. اچھا. اب ہم جب لیتے ہیں تو ہم لکھت پڑھت کرتے ہیں, کوئی آسانی سے نہیں دیتے. صحیح. ہر چیز کو جان جوکھوں پر ڈال کر اور یہ کام کرنا پڑتا ہے, اور بالکل ہر چیز اپ ٹو دا ڈیٹ, صحیح, اس میں کسی چیز کی کمی نہ ہو. کل کو کوئی آ جائے تو ہم دکھا سکتے ہیں ہر چیز دکھائی میں. صحیح. تو ان تمام بعض لوگ آتے ہیں, دیر ہو جاتی ہے تو وہ باہر ہی چھوڑ جاتے ہیں, اور ہم کیونکہ جانور ہیں, کتے ہیں, بلیاں ہیں, بچے کو چھیڑتے ہیں, بچے روتے ہیں, پاگل ہیں, ذہنی توازن صحیح نہیں ہے, گیٹ کے پاس چھوڑ جائیں گے تو آخر ہم لوگوں نے اٹھا لینا ہے, چاہے وہ لڑکا ہو یا لڑکی ہو. پچھلے دنوں ہم نے ایک بوری میں دیکھا بچہ, اور وہ روڈ پہ چھپ گیا, فٹ پاتھ پر, اور وہ 27 نومبر تھا, پچھلے سال کی بات ہے. اور ہم لوگ اندر کھانا کھا رہے تھے, ہمیں ہماری چوکیدار نے بولا کوئی چیز ہل رہی ہے. اب ہمیں اندر سمجھ نہیں آ رہی تھی کیا ہے. ہم فوری طور پر بھاگے گئے اور ہم نے دیکھا کہ وہ بوری ہل رہی ہے. جب بوری باندھی ہوئی نہیں تھی, جب ہم نے کھولا تو اندر بچہ تھا, سہما ہوا, تقریباً 2 سال کا ہوگا, کم تھا. لیکن وہ بچہ ہمیں بھی دیکھ کے ڈر گیا کیونکہ وہ ایک نئے چہرے تھے. ہم نے اس کو دودھ پلایا گرم گرم, کیونکہ ٹھنڈ تھی شام کے وقت, اور اس کو نہلایا دھلایا, اور وہ بچہ تھوڑا دوسرے دن وہ بچے میں فرق آ گیا. پھر ہم اس کو آگا خان لے کے اس کا سارا یہ کام کروایا, کاغذات پورے مکمل. اب تک اس کا کوئی نہیں آیا. اس بچے میں کیا تھا ایسا؟ اس کا ذہنی توازن کچھ ایسا ہے, وہ مینٹلی ہے, وہ فزیکلی نہیں ہے. فزیکلی بھی ہے لیکن مینٹلی زیادہ ہے. صحیح. اچھا, تو کوکی بھی ہمارے ساتھ ہے, تو کوکی سے پوچھیں گے کہ کب سے آپ یہاں پر ہیں دارالسکون میں؟ میں ایک دن کی تھی جب سسٹر غتروت نے اور سسٹر روت نے مجھے لایا دارالسکون میں. ابھی میں 35 سال کی ہوں. میں 3 سال کی تھی جب میں اسپیشل اسکول میں تھی, اور جب میں 8 سال کی تھی تو سسٹر روت نے مجھے آسٹریلیا لے کے گئی, جہاں پر میرا 5 آپریشنس ہوئے. اور جب میں آنے لگی تھی آپریشنس کے بعد تو ڈاکٹروں نے بولا خوکی آپ اپنے ملک پاکستان جائیں, اپنے شہر کراچی جائیں, آپ اپنے لوگوں کو جا کے مدد کریں. تو جب میں آئی تو سسٹر روت نے مجھے کرائسٹ اسکول لے کے گئے, جہاں پر ایکسیپٹنس کا پرابلم تھا. تو آخر میں انہوں نے مجھے ایکسیپٹ کیا, اور میں نے پرائمری اسٹڈیز ختم کیا. پھر بعد میں سسٹر روت نے مجھے سینٹ پیٹرکس گرلز ہائی اسکول میں داخلہ کرایا. وہاں پر بھی ایکسیپٹنس کا پرابلم تھا, مگر پھر بھی انہوں نے مجھے ایکسیپٹ کیا, اور 2007 میں نے اسٹڈیز ختم کی, میٹرک. پھر 2007 سے لے کر 2020 تک میں نے ٹیچنگ کی اسپیشل بچوں کے ساتھ. پھر 23 جولائی 2020 ابھی تک آج تک میں آفس میں کام کرتی ہوں ایز اے پبلک ریلیشن آفیسر, برانڈ ایمبیسڈر اور ہیڈ آف ریسیپشن. ہیڈ آف ریسیپشن میں نے دیکھنا ہے ہمارے ریسیپشن کیسے کام کرتا ہے, کون آتا ہے, ان سے آتا ہے, نہیں آتا ہے, کیا مسئلہ ہے. اور پبلک ریلیشن آفیسر جیسے کہ دارالسکون کے بارے میں لوگوں کو بتاؤں جو وزٹ پہ آتے ہیں, اسٹوڈنٹس جو آتے ہیں, ایسے ٹی وی شوز پہ بتانا. دارالسکون میں بتا سکتی ہوں 17 فروری 1969 میں شروع ہوا. سسٹر غتروت ایک سسٹر ہے تھی, اب بھی ہمارا دل میں ہے. بالکل آئی تھی انہی بچوں کے لیے ایسے ادارہ کھولوں جہاں پر پیار نہیں ہے, ایکسیپٹنس نہیں ہے. زبردست. انہوں نے سسٹر روت کے ساتھ یہ دارالسکون بالکل. اور کوکی جو گال تاں بدھی ऐं इलाही मतिलबु
उन्हनि ॿारनि खे कोकी मोटिवेट करे थी जेके ॿार वाक़ई में ई असां वटि स्पेशल हूंदा आहिनि। के वालदेन जेको आहे अहिड़नि इदारनि जे हवाले करे छॾींदा आहिनि, कोई वालदेन ऐसे बच्चों को ऐसे इदारों के हवाले कर देते हैं, कोई नहीं करते, अपने घर में रखते हैं, लेकिन वो हमेशा पूरी ज़िंदगी ऐसा से कमतरी का शिकार रहते हैं ऐसे बच्चे। तो जैसे कुकी ने अपना जर्नी हमसे शेयर किया, तो सर आपसे मैं ये पूछूंगी कि जैसे माशाल्लाह से कुकी ब्रेक पे हम थे तो बहुत अच्छी खासी इंग्लिश बोल रही थी और अभी इतना सारा काम अच्छे से कर रही है, तो कैसे आप काम करते हैं इनकी तालीम पर, इनकी सेहत पर? जी देखें, कुकी जैसे हमारे पास इस वक्त टोटल मिला के बच्चों की अगर देखें तो हेड ऑफिस में जो कराची में है 325 के करीब यहाँ बच्चे हैं। अच्छा। राशिदाबाद में एक ब्रांच है, वहाँ पर जो अडल्ट लड़के होते हैं और अडल्ट जो लड़के हैं वहाँ पर तकरीबन 288, वहाँ भी 300 के करीब। तो इन दोनों सेंटरों में प्लस हमारा एक ओल्ड एज होम है जहाँ पर जो लोग आजकल ट्रेंड चला है कनाडा और यूएसए जा रहे हैं और पेरेंट्स को छोड़ रहे हैं, तो यहाँ पर भी हमारे जो ओल्ड एज सीनियर सिटीजन्स एक ब्रांच है यहाँ पर। तो ये तीनों इदारे, तीनों जो ब्रांचेस हैं, हमारा रिहैब डिपार्टमेंट है। तो रिहैब डिपार्टमेंट में स्कूल भी है, फिजियोथेरेपी भी होती है, स्पीच थेरेपी, लैंग्वेज थेरेपी, ऑक्यूपेशनल थेरेपी। तो ये सारी चीज़ें फिर इनकी तालीम और तरबियत की तरफ हम लोग तवज्जो देते हैं। अच्छा सर, जैसे कुकी ने बात करी कि इनके बहुत सारे ऑपरेशन हुए या इनको ऑस्ट्रेलिया वगैरह लेके गए, तो ऐसे बच्चे अगर आपके पास आते हैं जिनको अच्छे खासे इलाज की ज़रूरत होती है या महंगे महंगे ऑपरेशंस की ज़रूरत होती है, तो फिर आपका इदारा अपने बलबूते पर करवाते हैं आप लोग या थोड़ा बहुत गवर्नमेंट से आपको हेल्प मिल जाती है, किस तरह होता है? सिंध गवर्नमेंट हमें सालाना एक ग्रांट देती है जिससे हमारा खर्चा आधे साल का या उससे थोड़ा सा कम निकल जाता है। बाकी मुखैर हजरात होते हैं जो कि डोनेशंस देते हैं। ज़कात के लिए हम रजिस्टर्ड हैं, बल्कि ज़कात शरीय कंप्लाइंट हैं, ज़कात एनुअल कलेक्शन होती है, तो डोनेशन इन काइंड लोग देते हैं, जैसे आटा, दाल, चीनी, चावल, इस तरह राशन की सूरत में देते हैं। तो इसी तरह हमारा जो है सिलसिला चलता रहता है और साल साल ये फिर ज़बरदस्त। अच्छा, हम इस पे मज़ीद बात करेंगे और कुकी से भी बहुत सारी बातें करेंगे। सिस्टर बैठी हैं, उनसे जी। आज जो कुछ मैं हूँ सिस्टर की वजह से हूँ और मेरे जो साथ है उन लोगों की वजह से मैं। वाह वाह वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। और हमारी बहुत सारी बेस्ट विशेस आपके साथ हैं, आप आगे और आगे बढ़ें। अच्छा, ब्रेक ते हलंदासीं या ब्रेक खां पोइ वरी गॾायूं? धरती जो सुबह, धरती जो सुबह, धरती जो सुबह। वेलकम बैक। जी दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था ऐं दारुल सुकून जी टीम असां सां गॾु आहे, जेको CEO आहे असां सां गॾु आहे सेवियो एम परेरा साहब। त उन्हनि खां पुछंदासीं अभी आपके जो सेंटर में कितने बच्चे हैं अभी? इस वक्त हमारे हेड ऑफिस में 325 बच्चियाँ छोटे जो कि 18 साल से कम। जो हमारे राशिदाबाद सेंटर में इस वक्त जो हैं वो 288 के करीब अडल्ट स्पेशल नीड्स के साथ बड़े लड़के उधर हैं, और हमारे जो सीनियर सिटीजन्स ब्रांच में जो कि कराची एम जिन्ना रोड पे है वहाँ पर 112 के करीब सीनियर सिटीजन्स मौजूद हैं। अच्छा अच्छा सर, कभी ऐसा होता है जैसे ना बच्चा, जैसे सिस्टर ने बात करी, हमें बताया कि बोरी में बच्चा बंद था और जब हमने देखा तो 2 साल का बच्चा था और थोड़ा मेंटली तौर पे डिस्टर्ब था। तो ऐसे बच्चों का जब आप इलाज वगैरह करवाते हैं या आपके पास वो रहना शुरू हो जाते तो कभी कभी ऐसा भी होता है ना कि वो बिल्कुल एक नॉर्मल इंसान की तरह हो जाते हैं, बिल्कुल ठीक भी हो जाते हैं, तो फिर भी वो आप ही के पास रहते हैं या उनको कोई लेने आता है? अगर देखें, अगर कोई लावारिस जैसे छोड़ दिया है तो हम जैसे सिस्टर केयरटेकर बन जाती हैं, उनको हम नाम दे देते हैं। सही। लेकिन हम इंतज़ार में होते हैं, ज़ाहिर है 2 साल 3 साल 4 साल 10 साल बाद भी उनका कोई पेरेंट या वारिस आ जाता है कि यार ये हमने बच्चा यहाँ छोड़ा था, और इस तरह के केसेस हुए हैं। अच्छा जी, एक बच्चा था जो कि इस वक्त हमारा स्टाफ बन चुका है, उसका नाम शेयर नहीं करूँगा, लेकिन वो 20 साल बाद उसका जब वालिद फौत हुए तो भाई आया ढूंढने,
تو اس نے کہا کہ ہمارے باپ نے اس کو یہاں چھوڑا تھا آپ کے گیٹ کے اوپر. صحیح. تو وہ اب جو ہے نا وہ ماشاءاللہ اپنے گھر جاتا ہے, عید منانے ان بھائیوں کے ساتھ جاتا ہے. تو اس طرح رہتا آپ کے پاس ہے؟ رہتا ہمارے پاس ہی. اچھا سسٹر سے پوچھیں گے نا, جیسے لیکن وہ جا سکتا ہے گھر, مطلب وہ ہم نے آپشن رکھا ہے کہ اپنے جاؤ اپنے پاس, لیکن بات ہوئی پوری انویسٹیگیشن کر کے ہی آپ ظاہر سی بات ہے ان کو اجازت دیتے ہوں گے جانے کی. جیسے سر ان سے بات کریں گے, سسٹر بیٹھی ہے. بچہ جو ہوتا ہے وہ آپ ایک تو ماں پیدا جب کرتی ہے تو اس کو سب سے زیادہ تو اپنی ماں پیار کرتی ہے بچے سے, لیکن جو کہتے ہیں پالنا ہوتی ہے وہ بہت بڑی چیز ہوتی ہے. اور ایسے بہت سارے بچے ہیں جن کو آپ اس طرح ٹریٹ کرتی ہیں یا پالتی ہیں. ایک تو لگاؤ آپ کو کس طرح ہو جاتا ہے ان سے, اور پھر مطلب ایسے بچوں کو کیسے سنبھالتی ہیں آپ, یا کبھی ایسا کوئی بچہ آپ کی لائف میں آیا ہو جو مطلب آپ سوچنے پہ مجبور ہو گئی ہوں کہ اس کو میں کیسے مطلب ٹریٹ کروں, کیسے سنبھالوں؟ ایسے بہت سے بچے آتے ہیں. ہاں. ہمارے جو ورکر ہیں وہ بھی بہت اچھے ہیں. صحیح. اور یہ اتنا آسان کام نہیں ہے بالکل. ان کے پیمپر وغیرہ صاف کرنا, بالکل. یہ بہت مشکل کام ہے. لیکن ہم لوگ بھی ان کی مدد کرتے ہیں. صحیح. اب تو نہیں, اب تو میں آفس میں آ گئی ہوں, لیکن جب ان کے ساتھ مدد کرنا, تکیے وغیرہ چینج کرنا, بیڈ چینج کر دینا, یا ابھی بھی کل رات کو بھی ہم نے دیکھا کہ ہماری ایک بچی تھی ہمارے پاس ہے, وہ 1 دن کی آئی تھی اور بڑی ذہین ہے, اور اس کی جو ٹانگیں ہیں اس میں کچھ پولیو کا کچھ ایسا تو اس کا پیمپر چینج کرنا ہے. تو ہم نے دیکھا کہ وہ گیلا ہے, تو ہم نے فوراً اس کا پیمپر دیکھا پیچھے سے وہ گیلا ہے, ہم نے فوراً باجی کو بلایا. کہتی نہیں میں نے فلانی باجی سے صاف کروا. اس کو نام ہر لے کے آتے ہیں. وہ 2 سال کی ہے مگر وہ بلا کی ذہین ہے. واہ, مطلب وہ اچھا وہ ویسے نارمل ہے جیسے نارمل ہے بالکل, ذہن کی بالکل نارمل. ٹانگوں میں تھوڑا پرابلم ہے. ٹانگوں میں پرابلم صرف ٹانگوں میں. ابھی اس کا آغا خان سے ہم لوگ کرواتے ہیں. تو کیا ان کے پیرنٹس چھوڑ کے اس کی والدہ نے کہا مطلب سے مر بھی جائے ہمیں پرواہ نہیں ہے. اوہ مائی گاڈ. اس کا لیکن کبھی کبھی ہمیں فیل ہوتا ہے, کیونکہ وہ نا پرسوں کی بات ہے کہ وہ بہت بارش ہوئی تھی, تو وہ کہنے لگی بابا کو اندر بلا لو, گیلا ہو جائے گا تو بیمار ہو جائے گا. اپنے ابو کے لیے نہیں, چوکیدار. تو سب اس کو بہت پیار کرتے ہیں. تو مطلب وہ بھی ابھی سمجھ گئی ہے کہ یہی میری فیملی ہے. تو وہ کہنے لگی, وہ ایک سسٹر کو ماما کہتی ہے, مجھے بڑی ماما کہتی ہے. اچھا. تو میرے پاس اتنا نہیں آتی, لیکن آتی, کہتی ہے سسٹر کہتی کے پاس جانا ہے. لیکن وہ بابا کو اندر لے کے آئے. بابا نے اس کو بولا بیٹا میں اندر آ گیا ہوں اور میں گیلا نہیں ہوا, دیکھو میرے کپڑے سوکھے ہوئے ہیں. سسٹر نے بولا اپنا بیڈ اندر لے آؤ. مگر اس کو کل سارا دن اس نے ہمیں تنگ کیا, بابا گیلا, بابا بیمار ہے, وہ نہیں آیا. ہم نے کہا بابا رات کو آتا, دن کو نہیں آتا, وہ رات کو آتے ہیں. اب اس نے صبح دیکھ لیا تو اب اس کو یقین ہو گیا کہ بابا ٹھیک ہے. یہ بچی اصل میں ہمارے پاس جیسے ایک دن سسٹر بتا رہی تھی, اس کے جو نیز اور اس کے جو ہپ بونز ہیں وہ ہمیشہ ڈس جوائنٹ ہو رہے تھے, مطلب ایک کسی کو ڈیفارمٹی کی وجہ سے وہ اپنی ساکٹس میں بیٹھ نہیں رہے تھے. تو آپریشن کروائے تاکہ اس کے نیز اور ہپ جوائنٹس تو کروانے ہوں گے. اور یہ بڑی خوش قسمت کی بات ہے کہ جتنے بھی آغا خان کے جو ڈاکٹرز ہیں یا جو مطلب جہاں جاتے ہیں دارالسکون کے نام سے ان کے او پی ڈیز یا کنسلٹیشن ہمارے فری کرتے ہیں, اور آپریشن کی جو کاسٹ ہے وہ ہمارے لیے کوئی اسپیشل ڈسکاؤنٹ دیتے ہیں. تو یہ بڑی یہ اسپیشل آغا خان کی کرتے ہیں یا نہیں دوسرے ہاسپٹلز بھی کرتے ہیں, لیکن جی تو ہم بڑے شکر گزار ہیں کہ لیکن لوگ بھی بہت کرتے ہیں, بہت پیار کرتے ہیں, بہت کچھ لیتے ہیں ہر ایک بچے کو. اس کو نہیں, ہر ایک بچے کو کھانے کو لے کے جاتے ہیں. ہم لوگ کبھی نہیں بچوں سے کچھ لیتے. صحیح. اچھا سسٹر ویسے یہ پوچھوں گی کہ جیسے کوکی سے بھی میرا یہی سوال ہوگا, کھانے پینے میں تنگ کرتی ہیں آپ کبھی, یہ نہیں کھانا مجھے, یہ دل کر رہا ہے کھانے کو, ایسے نہیں وہ بچی تنگ کرتی نہیں. اچھا اور بھی کرتے ہیں. ہاں ایسے بچے ہوں گے, ایسے تو پھر ان کو کیسے ٹریٹ کیا جاتا ہے, ان کے لیے کچھ الگ بنایا جاتا ہے؟ کل اس بچی نے کہا کہ مجھے چاکلیٹ جوس چاہیے. تو ہم نے کہا کہ ہم نے فریج میں دیکھا, ہمیں کوئی نظر نہیں آیا, کہ کبھی ہوتا ہے کبھی نہیں ہوتا, لیکن دوسرے جوس تھے. تو سسٹر نے کیا کیا, دودھ لیا, اس کو ہلکا سا گرم کیا اور اس میں ایک چاکلیٹ پیس کر کے ڈال دی. لیکن جو ہمارے پاس بیڈ باؤنڈ بچے جو سی پی بچے ہوتے ہیں ان کا خاص ڈائٹ ہوتا ہے, سافٹ ڈائٹ ہوتا ہے,
جو دوسرے بچے ہیں وہ سیمی سالڈس کھاتے ہیں. تو ہمارا جو کچن سٹاف ہے وہ اکارڈنگ ٹو جی ریکوائرمنٹ آف جتنے بھی ان کی ہے وہ ان کو دیتے ہیں. صحیح. جس کو کاربوہائیڈریٹس کی زیادہ ضرورت ہے تو وہ ہم مطلب جو اکارڈنگ ٹو ڈائٹس ان کا وہ چل رہا ہوتا ہے ان کا پروگرام. بالکل صحیح. مطلب جو تھوڑے جیسے جن کا ٹریٹمنٹ وغیرہ چل رہا ہوتا ہے ان کا اسپیشلی کھانا بنتا ہے یا ان کو اسپیشلی وہ ٹریٹ کیا جاتا ہے. اچھا کوکی سے پوچھیں گے نا, آپ کا جو نام ہے ویسے کوکی, اس کا مطلب کیا ہے؟ جی جیسے آپ نے مجھے پوچھا ہے, آپ نے بھی پوچھا ہے, کچھ دوست مجھ سے پوچھتے کہ آپ کا کیا نام ہے. ویل میں بولتی ہوں جو بسکٹ نہیں کھاتے کوکیز, وہی میرا مطلب کا نام ہے. زبردست. اور بسکٹ تو جو ہیں وہ سویٹ ہوتے ہیں, تو دیکھیں کوکی بھی سویٹ ہے ماشاءاللہ. صحیح, بہت چن چن کے نام رکھا ہے آپ کا, جس نے بھی رکھا. ہماری سسٹر انچارج ہے جو فاؤنڈر ہے انہوں نے ہی رکھا تھا. واہ واہ زبردست. اچھا ویسے آپ کو کیا کھانے میں پسند ہے؟ ویل مجھے تو میرا بھی اچھا سوال ہے. سوال اچھا ہے لیکن کوکی فرائیڈ چیزیں اور چیزیں وغیرہ ابھی تو میں نے 1-1.5 ہفتہ ہو گیا. ویسے مجھے بچپن سے چکن وغیرہ پسند تھی. چکن میں سالن, چکن میں فرائی, چکن میں کڑھائی, چکن میں ٹکا, جو بھی چکن. ابھی میں نے بولا یار چکن کو میں بائی بائی بول دوں. 1.5 ہفتہ ہو گیا میں نے. اب کیا مختلف چیزیں کھا رہی ہیں؟ اب جیسے صبح میں دوپہر کو جیسے چاول ہو گیا, گوشت ہو گیا, آلو ہو گیا, سلاد ہو گیا. رات کو تو بس لائٹ جیسے فرینچ فرائز ہو گیا, نوڈلز ہو گیا, سینڈوچ ہو گیا. میرے ڈائٹ تھی رات کو چکن یہ وہ, مگر ابھی میں نے بولا نہیں بس اور کالی چائے. اللہ. اچھا ہیلتھ کا خیال رکھتی ہیں آپ کے, مطلب میں اسمارٹ رہوں, وزن میرا نہ بڑھے؟ پہلے میں ابھی نہیں کرتی. میں جیسے باہر کا کھانا ہو گیا, بریانی ہو گیا, جو باہر سے آیا. ہاں نہیں, میں نے بولا جو گھر پہ بنتا ہے نا وہ زیادہ اچھا. ہمارا جو کوک ہے نا, جو مین کوک ہے وہ بہت اچھا. چاہے کون سا بھی بچہ ہو, چاہے کون سا چیز کھانا ہے وہ اسی ٹائپ بنا کے دیتی. جیسے انکل سیویئر نے بتایا کہ کون سا بچہ کون سا ڈائٹ پہ وہی ڈائٹ پکتا ہے. تو ایسے میرا بھی ہے نا, چاول ہو گیا, چپاتی ہو گیا, وہ ہو گیا, یہ ہو گیا. اچھا سر, ایسے ظاہر سے بتائیں بہت سارے بچے آپ کے پاس ہیں, تو ان کو ویسے انٹرٹین کرنے کے لیے کیا کیا کرتے رہتے ہیں آپ اپنے دارالسکون میں؟ دیکھیں ان کو ایکٹیویٹیز میں انوالو کرتے ہیں. اچھا جو کہ ریہیب ڈپارٹمنٹ میں جو اسپیشل ایجوکیٹرز ہیں ان کو ڈفرینٹ ڈیز مناتے ہیں. اچھا, ورلڈ ڈسیبلٹی ڈے ہو گیا, ورلڈ اورنج ڈے اور مینگو ڈے, اور یہ اس طرح کے مطلب ان چیزوں میں انوالو کرتے ہیں. اور ڈفرینٹ ان کی آپ ہمارے فیس بک اور انسٹاگرام پیج پہ جائیں تو آپ کو ساری بچوں کے ساتھ ایکٹیویٹیز کر رہے ہیں بچے. اچھا اس کے علاوہ باہر سے لوگ آتے ہیں, وہ کہتے ہیں ہم نے بچوں کے ساتھ یہ ڈے کرنا ہے یا یہ کچھ ایکٹیویٹی کرنی ہے, تو ہم ان کو الاؤ کرتے ہیں. کارپوریٹ آرگنائزیشنز آتی ہیں, بینکس آتے ہیں, جتنے بھی ملٹی نیشنلز آتے ہیں ہمارے پاس, اور وہ بچوں کے ساتھ ٹائم اسپینڈ کرتے ہیں. بالکل. اور جیسے رمضانوں میں بھی آئے گا تو رمضانوں میں جتنے بھی دن ہوں گے افطاری جو ہے وہ ڈفرینٹ ڈیز, کچھ فیملیز ہیں اپنے برتھ ڈے سیلیبریشن کرنے آتے ہیں, برتھ ڈے بچوں کی برتھ ڈے کی سیلیبریشن کرتے ہیں. تو اس طرح کی سارے عید آ کے گوڈی بیگز بانٹتے ہیں, آ کے گیمز کرواتے ہیں. اچھا سر, جیسے آپ نے کہا کہ آپ سے میں نے پوچھا تھا کہ کس طرح آپ کا یہ ادارہ چلتا ہے, تو آپ نے کہا کچھ لوگ ڈونیشن وغیرہ دیتے ہیں یا تھوڑا گورنمنٹ کی طرف سے بھی ہو جاتا ہے. تو ایک طرف تو لوگ ایسے بھی ہیں جو ڈونیشن دیتے ہیں ایسے بچوں کے لیے, ایسے اداروں کے لیے. دوسری طرف میں وہی آپ کی باتیں سن کے سوچ رہی تھی کہ ایسے بچے لوگ چھوڑ کر بھی جاتے ہیں. تو دیکھیں دو انسان تو مطلب ایک جیسے ہی سارے, لیکن ان کے دو پہلو ہیں. تو آپ نے کبھی جیسے کوئی اپنا بچہ چھوڑنے آتا ہے تو آپ نے کبھی ان سے پوچھا نہیں کہ مطلب کیا پرابلم ہے گھر میں رکھنے سے, یا کیا پرابلم ہو سکتی ہے؟ سیٹرڈے پہلے جو سیٹرڈے آتے ہیں منتھ کے, اس میں ہماری اسیسمنٹ ڈے ہوتا ہے جس میں سسٹرز, کوکی, میں, ہماری ڈاکٹر ہیں, ہمارے سائیکالوجسٹ ہیں, ہم سب بیٹھتے ہیں. اور ظاہر ہے جب لوگ بچے چھوڑنے آتے ہیں تو ہمارا
पहला तो मौक़िफ़ यही होता है कि क्यों छोड़ रहे हैं, क्यों छोड़ रहे हैं, वो बात है। मजबूरियाँ आजकल बहुत कॉस्ट ऑफ लिविंग बहुत एक्सपेंसिव हो गया है, और लोग जो हैं फर्स्ट ऑफ ऑल इन बच्चों को घर में कहते हैं कि स्टिग्मा टाइप हो गया है ये ना, कि घर में अगर इस तरह का बच्चा होता है तो कहते हैं कि हमारी बदनामी हो रही है या कुछ मतलब दूसरे बच्चों के साथ या उनको, तो ये एक वजह है कि लोग कहते हैं हमारे यहाँ स्टिग्मा हो रहा है, हम बच्चों को अपने पास रख नहीं सकते, इससे अच्छा कि आपके पास रहें, कम से कम उसकी लाइफ सही हो जाएगी। कुछ अफोर्ड नहीं कर सकते वो हमारे पास रख जाते हैं, क्योंकि ज़ाहिर है पैम्पर की कॉस्ट, जितने भी तकरीबन 95% बच्चे हमारे पास जो हैं वो उनको डायपर लगाए जाते हैं, ज़ाहिर है वो कंट्रोल नहीं कर सकते, तो डायपर जब लगाते हैं तो इन्फेक्शन कंट्रोल होता है। तो ये चीज़ें अगर घर में अगर लोग अफोर्ड नहीं कर सकते, क्योंकि एक बच्चे को 4 मरतबा तो चेंज करना है, तो ये कॉस्ट ऑफ डायपर्स बहुत महंगा है। अच्छा सर, कभी ऐसा हुआ है, या सिस्टर आपसे भी यही सवाल होगा कि किसी के भी घर में ऐसा बच्चा पैदा हुआ हो और वो जाहिर सी बात है बच्चा प्यारा तो जाहिर सी बात है अपनी औलाद होती है, वो तो होती है, कोई ऐसे जैसे सर ने कहा कि भाई हमारी मतलब लोग क्या कहेंगे क्या नहीं, तो इस हिसाब से आपके पास कोई बच्चा छोड़ के गया हो और फिर मतलब उसको देखने भी आ रहे हो, उससे मिलने भी आ रहे हो, या उसके लिए जितना हो सके वो कर भी रहे हो, ऐसा है? ऐसे बहुत से पेरेंट्स हैं। अच्छा, बहुत से पेरेंट्स हैं जो आते हैं और वो लिख के जाते हैं कि हम 1 या 2 दोस्त के लिए लेके जाते हैं, ईद के मौके पर या क्रिसमस के मौके पर, या उनके घराने में कोई शादी हो रही है, वो 1 या 2 दिन के लिए लेके जाते हैं। हम लोग अलाउ करते हैं, वो लिख के जाते हैं, गेट से बाहर ऐसा कोई नहीं जा सकता, और जब वापस आते हैं वो रिपोर्ट देते हैं कि हम दे आए हैं बच्चे को। लेकिन बहुत से वालिदैन हैं जो बच्चे को बिल्कुल देखते भी नहीं हैं, कई बच्चे तरसते हैं वालिदैन के लिए। हम हर मुमकिन कोशिश करते हैं कि उनको वालिदैन का प्यार दें, बहन भाइयों का प्यार दें, लेकिन ये कमी जो है ये हम पूरी नहीं कर सकते। जाहिर सी बात है, एक ब्लड रिलेशन, क्योंकि काफ़ी ऐसे लोग आते हैं, वो बच्चे आते हैं, वो कहते हैं एक फ़ोन कॉल करा दें, हम जब फ़ोन लगाते हैं तो वो जो है फ़ोन नंबर दिया हुआ होता है, वो कहते हैं यार अब्बू फ़ोन नहीं उठा रहे, अम्मी फ़ोन नहीं उठा रही, या भाई फ़ोन नहीं उठा रहे, वो क्या कर सकते हैं? बस वही बात है कि उनके लिए हम क्या बोल सकते हैं। अच्छा, ये टाइम बहुत शॉर्ट है हमारे पास, तो सिस्टर के लिए जो है वो मैं बताती चलूँ कि आप शायरी भी बहुत अच्छी करती हैं, तो एक आधा शेर जल्दी जल्दी सुना दें हमें। और कब से कर रही हैं आप? एक्चुअली मेरी वालदा शायरा थी। वाह वाह। तो मुझे घर से ही ये चीज़ मिली थी। उसके बाद मैंने BA MA किया, एडवांस उर्दू में किया। वाह वाह वाह। और फिर मैंने बहुत सी रिपोर्टें वगैरह लिखी, और एक हमारे अपने मैगजीन्स हैं चर्च के, उनमें मैंने काफ़ी कुछ लिखा। तो बहुत से लोगों ने मेरी हौसला अफजाई की, जिससे मैंने आगे कदम बढ़ाया। चले एक शेर हमारे लिए हो जाए। मैं अपने वालिदैन की एक ही बेटी हूँ। अच्छा, वाह वाह। और मेरे 2 भाई हैं पूरे ख़ानदान में। सही। पूरे ख़ानदान में से 2 भाई और 1 बहन है, और इन सबको मालूम है वो मुझे बहुत चाहते हैं। बिल्कुल। तो माँ ने रखकर कलेजे पे पत्थर, माँ ने रखकर कलेजे पे पत्थर, बेटी को किया घर से रुखसत। वाह, बिल्कुल, वाकई में यही आहे। बहरहाल ये मेरा पहला और आखिरी चीज़ जो मैंने अपने घर से बाहर कदम रखते हुए, जब मेरे भाई रो रहे थे, हाँ। और मेरी वालदा रो रही थी। बस ये तो होता है, और ज़िंदगी का हिस्सा है ये भी सारी चीज़ें हमारी। टाइम बिल्कुल ख़त्म हो चुका है और बातें बहुत रह गई हमारी, और हम फिर एक दिन फिर कुकी को बुलाएंगे और पूरी टीम को, और बहुत सारी बातें करेंगे, ठीक है ना? थैंक यू सो मच। Thank you. आपने हमको बुलाया, आपके टाइम के लिए आपने अपनी कीमती थैंक यू आपके आने का। और लास्ट में सीओ साहब, आप कोई मैसेज देना चाहेंगे ऐसे पेरेंट्स के लिए, ऐसे बच्चों के लिए? देखिए, ये इदारा चूँकि खुला है और हम टोटली डोनेशन और चैरिटी पे चलते हैं, तो हमारी गुजारिश ये है कि हमें डोनेशन दें और ज़कात भी दें, क्योंकि ज़कात एक बहुत एक हिस्सा है जो कि हमें पता है कि हर साल रमज़ान से पहले लोग देते हैं, और इसी से हम जैसे इदारे और दूसरे इदारे चलते हैं। बिल्कुल, थैंक यू सो मच, और बहुत शुक्रिया आपके आने का, क्योंकि आपसे मिलके बहुत अच्छा लगा, और बहुत शुक्रिया। पैगाम है मिस, जी बिल्कुल दें। सब के लिए जो भी ये प्रोग्राम देखेगा, एक्सेप्ट, रिस्पेक्ट
and include these children in the society. کیونکہ یہی بچے ہمارے سوسائٹی کے ہیں, یہی بچے ہمارے پیار کے لیے ہیں. بالکل, اور یہی بچے ایک دن کل کا اسٹار بھی ہیں. آپ کوئی میسج دینا چاہیں گی؟ میں نے جو دیکھا ہے اس ادارے میں کوئی مذہب کی تفریق نہیں ہے, واہ, کوئی کوئی رنگ و ذات کی تفریق نہیں ہے, نہ کوئی بڑے اور چھوٹے کی تفریق ہے, نہ آنے والے مہمانوں کو نہ جانے والے مہمانوں کو. ہم ہر ایک ہمارے لیے ایک پیغام چھوڑ کے جاتا ہے. بالکل. اور ہم لوگ اتنے امیر ہیں ان تمام چیزوں سے کہ ہم ہر ایک سے سیکھتے ہیں. اگر ایک غریب بھی آتا ہے اور ایک امیر بھی آتا ہے تو ہم کچھ نہ کچھ وہ ہمیں ایک پیغام دے جاتا ہے, اپنی گفتگو سے, اپنی بات چیت سے, اپنے لین دین سے اور ہماری حوصلہ افزائی کرنے سے. بالکل بالکل, بہت شکریہ آپ تینوں کا, آپ آئے اور بہت اچھا لگا آپ سے بات کر کے. मां बि इहो ई चवंदसि स्पेशली त जेके अहिड़ा इदारा आहिनि या अहिड़ा NGOs आहिनि जीअं दारुल सुकून आहे त तव्हां चैरिटी कंदा आहियो. हाणे रमज़ान महीनो अचे पियो त जेतिरो थी सघे तव्हां अहिड़नि इदारनि में चैरिटी कयो, छो जो असां हमेशह ॾींदा वठंदा पिया आहियूं पर घणो क़दुरु जेको आहे न अलाह जे नाले ते ॾिजे त अहिड़नि इदारनि खे, अहिड़नि माण्हुनि खे जिन जी हक़ीक़ी उन्हनि खे ज़रूरत आहे या जेके हक़दार हुजनि. असां हमेशह थोरो शो ऑफ घणो कंदा आहियूं पर जेको आहे हक़ीक़ी तौर ते उन्हनि माण्हुनि खे सिलेक्ट करे कोन ॾींदा आहियूं. त हाणे रमज़ान में जो महीनो बि अचण वारो आहे, वेझो ई आहे, टाइम एतिरो कोन्हे को रमज़ान में, त तव्हां रमज़ान खां पहिरीं या रमज़ान में अगरि ॾियणु चाहियो त दारुल सुकून आहे या इन सां रिलेटेड ॿिया अहिड़ा इदारा आहिनि जेके स्पेशल अहिड़े ॿारनि खे ॾिसनि था ऐं सवाब जो कमु आहे त जेतिरो बि थी सघे रमज़ान में त हर कंहिंजी इहा कोशिशि हूंदी आहे त जेतिरो थी सघे असां सवाब हासिलु कयूं. त अलाह साईं हिते हिन धरती ते, हिन सिंध में अहिड़ा खोड़ सारा माण्हू हिन पाकिस्तान में खलकिया आहिनि जिन वटि ला तादाद जेको आहे बेशुमार दौलत आहे, अलाह पाक उन्हनि खे ॾिनी आहे ऐं हक़ लाल जी ॾिनी आहे. त उन मां ज़ाहिरी ॻाल्हि आहे हर को चाहींदो आहे त मां चैरिटी कयां, त पोइ अहिड़नि इदारनि में कयो जिथे तव्हांखे दुआऊं बि मिलनि, जिथे तव्हांजी क़बूलियत बि थिए. सो बहरहाल उमेद कयां थी त तव्हां अहिड़नि इदारनि खे जेको आहे सिलेक्ट कंदो पंहिंजी चैरिटी में. सो हिकु दफ़ो ॿीहर हिननि सभिनी महिमाननि जी वॾी महिरबानी. प्रोग्राम जो टाइम बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे. ज़िंदगी रही त सुभाणे गॾु हूंदासीं किन नवनि महिमाननि सां, किन नयनि ॻाल्हियुनि सां, किन नयनि चेहरनि सां. तेसिताईं मूंखे ऐं मुंहिंजी पूरी टीम खे ऐं कुकी खे स्पेशल इजाज़त ॾींदो. अल्लाह हाफ़िज़, बाय.